पारंपरिक खेलों पर से जुड़ रहे हैं। जी, जय जोहार संगवारी हो। आप मन ला जैसे पता हवय कि हमर भूपेश बघेल जी, माननीय सीएम छत्तीसगढ़ शासन, हाँ, हमर छत्तीसगढ़िया खेल ला एक छत्तीसगढ़ी ओलंपिक के रूप में चिन्हांकित करे हवय अउ आगे खेलय हमर लोग लइका मन जानय, आने वाला पीढ़ी जानय, काबर कि माननीय भूपेश बघेल जी, माननीय मोहन मरकाम जी, शिव डहरिया जी, ये सब मन खेले हवय। तो हम मन खेले हन, अउ जो हमन खेले हन, गोटा, बाटी, भौंरा, गिल्ली डंडा, ये सब ला हमन भुलावत रहे हन। कैसे खेलथन अभी हमन ह, आप मन ह यकीन नहीं करहू कि आज मैं ह गिल्ली डंडा खेल के देखे हंव, तेला मैं प्रैक्टिस मैच के नाम दे हंव। काबर कि हमन ह पहिली खेलत रहे हन, लेकिन उही खेल ला अभी हमन ला सुरता करे ल पड़ही। तो सुरता करके फिर हमर छत्तीसगढ़ी खेल ला खेल के, अउ ये ओलंपिक में हमर मन के छत्तीसगढ़िया ओलंपिक जो लॉन्च करे माननीय भूपेश बघेल जी ह, तेला हमन सीखन अउ हमर आगार बने रही, अउ खेलबो, कूदबो, जीतबो अउ गढ़बो नवा छत्तीसगढ़। धन्यवाद।